आज आखिरकार पवन सिंह एमएलसी बन ही गईले। हाँ, काफ़ी दिन के मेहनत आज पवन सिंह के रंग लावल जे बीजेपी के सिंबल पे एमएलसी निर्विरोध चुनल गईले पावर स्टार पवन सिंह। तो एके खुशी हर लोग के बा, हर वो फैंस के बा जो फैंस पवन सिंह के राजनीतिक सफ़र शुरू होत देखत चाहत रहा। तो फैंस के मतलब सब लोग के खुशी बा जे पवन सिंह निर्विरोध एमएलसी चुन लिहल गई। और काफ़ी अच्छा भी लगा था जे पवन सिंह के राजनीतिक सफ़र के शुरुआत हो चुकल बा। पवन सिंह के राजनीतिक सफ़र के शुरुआत हो चुकल बा, लेकिन पवन सिंह जो चुनाव में अपन प्रॉपर्टी के ब्यौरा देले रहे, वो प्रॉपर्टी के ब्यौरा और जो भी संबंधी बा, तो पत्नी में अपना पत्नी के नाम डाल रहा ज्योति सिंह के। लेकिन अभी तक ज्योति सिंह के ना फेसबुक आईडी से, ना ट्विटर, ना यूट्यूब कहीं भी ये चीज़ के मेंशन नहीं कल गई, शुभकामना पवन सिंह के नहीं दिहल गई। तो फैंस के तो मतलब नाराज़गी बा जे ज्योति सिंह के तरफ से अभी तक पवन सिंह के जो एमएलसी पवन सिंह बनल बड़े ओके कोनो भी तरह के शुभकामना पवन सिंह के नहीं दिहल गई। तो आप लोग के तो पवन सिंह एमएलसी बनल बड़े, तो आप लोग के का विचार बा? पवन सिंह से का रहुआ लो उपेक्षा कर सकता नहीं लो? तो कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं और ये वीडियो के दबा के शेयर करी अगर पवन सिंह के रहुआ कट्टर वाला फैंस बानी तो। और दूसरा चीज़, ज्योति सिंह के द्वारा जो अभी तक शुभकामना नहीं दियल गई अपना पति पवन सिंह के एमएलसी बनला के खुशी में, मतलब हम ये बोल सकता नहीं कि ज्योति सिंह के शायद खुशी नहीं है, तबे ज्योति सिंह अभी तक अपना पति पवन सिंह के कोनो भी तरह के शुभकामना नहीं दिल अपना आईडी से, मतलब वो आईडी से पोस्ट नहीं कैले। तो आप लोग के का विचार बा और का वो उपेक्षा कर सकता नहीं लो आप लोग जे पवन सिंह एमएलसी बन गए बड़े? तो पवन सिंह से आप लोग का उपेक्षा कर सकता नहीं लो? तो कमेंट बॉक्स में ज़रूर आप अपनी प्रतिक्रिया दी और वीडियो के दबा के शेयर करी। जय हिंद, जय भोजपुरी।